देखी भैया कैसे एगो बाधी छठी माई के घाट पर जाके एगो बालक लरोरो के गुहार कर दिया। छठी माई से कैसे वियोग में कहतिया एक गाना के माध्यम से सुनल जाओ। हर साल पनिया में जोड़ी ले छठी मैया रौरे आगे सुन सान लागे घरवा अंगनवा सुनली छठी माई हमर गुहार आचारा में फल एगो देवी छठी माई आस लेके आइले घर आचारा में फल एगो देवी छठी माई आस लेके आइले घर आचारा में फल एगो देवी छठी माई आस लेके आइले घर आस लेके आइले घर। हे छठी माई आखिर कब नैया भागिन भागिन रही माई। हे जब के ताना हमरा से ना चाहता माई एगो बालक दे दी माई। दोसरा के बबुआ के देखी के तरसेला तहना मार सास मारे दिया दिन मारेला हमर बला अखिया से टप टप गिरे जबलुरावा रहना बलम मोरसा आचारा में फल एगो देवी छठी माई आस लेके आइले घर आचारा में फल एगो देवी छठी माई आस लेके आइले घर। छोटी माई आज अपने के आगे कोई माई ना तहे सारा जग के सामने राउर चौकट पे ई बाजी ना बन जान दे दी माई। छठी माई के घटिया पर जोर जोर से हम कुहुकिले 3 दिन बरत छठी माई हम भूखिले बिपिन रजनी से गावे लिखनिया बजनिया जोरे हाथ आचारा में फल एगो देवी छठी माई आस लेके आइले घर आचारा में फल एगो देवी छठी माई आस लेके आइले घर। किस्मत रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ा दानो।